अपने साथ हूँ न तेरे पास हूँ, अपने साथ हूँ न तेरे पास हूँ, मैं कई दिनों से यूं ही उदास हूँ। गंवाई किसकी तमन्ना में ज़िंदगी मैंने, गंवाई किसकी तमन्ना में ज़िंदगी मैंने, वो कौन है जिसे देखा नहीं कभी मैंने। क्या बताऊँ मैं अपना पासे अना, क्या बताऊँ मैं अपना पासे अना, मैंने हंस के हार मानी है। तुम्हारा हिज्र मना लूँ अगर इजाज़त हो, तुम्हारा हिज्र मना लूँ अगर इजाज़त हो, मैं दिल किसी से लगा लूँ अगर इजाज़त हो। अज़ाबे हिज्र बढ़ा लूँ अगर इजाज़त हो, अज़ाबे हिज्र बढ़ा लूँ अगर इजाज़त हो, एक और ज़ख्म खा लूँ अगर इजाज़त हो। मैंने ए ज़मी ख्वाबो ख़याल, मैंने ए ज़मी ख्वाबो ख़याल, तुझसे रखा है शौक़ को बरहाल। हमको यारों ने याद भी न रखा, हमको यारों ने याद भी न रखा, जौन यारों के यार थे हम तो। कितने ऐश से रहते होंगे, कितने इतराते होंगे, कितने ऐश से रहते होंगे, कितने इतराते होंगे, जाने कैसे वो लोग होंगे जो उसको बाते होंगे। तुम जब आओगी तो खोया हुआ पाओगी मुझे, तुम जब आओगी तो खोया हुआ पाओगी मुझे, मेरी तन्हाई में ख्वाबों के सिवा कुछ भी नहीं। खूब है शौक़ का ये पहलू भी, खूब है शौक़ का ये पहलू भी, मैं भी बर्बाद हो गया और तू भी। जुर्म में हम कमी करें भी तो क्यों, जुर्म में हम कमी करें भी तो क्यों, तुम सज़ा भी तो कम नहीं करते। हम तो जैसे वहाँ के थे ही नहीं, हम तो जैसे वहाँ के थे ही नहीं, बेअमा थे अमा के थे ही नहीं। अब ये सूरत है जाने जां, अब ये सूरत है जाने जां, कि तुझे भूलने में मेरी भलाई है। जो गुज़र दुश्मन है उसका रह गुज़र रखा है नाम, जो गुज़र दुश्मन है उसका रह गुज़र रखा है नाम, ज़ात से अपनी ना हिलने का सफ़र रखा है नाम। अब मेरे अश्के मोहब्बत भी आपको याद नहीं, अब मेरे अश्के मोहब्बत भी आपको याद नहीं, आप तो अपने ही दामन की नमी भूल गए। तुझसे गिले करूं तुझे जाना मनाऊं मैं, तुझसे गिले करूं तुझे जाना मनाऊं मैं, एक बार मैं अपने आप में आऊं तो आऊं मैं। कितना रोया था मैं तेरी खातिर, कितना रोया था मैं तेरी खातिर, अब जो सोचूं तो हंसी आती है। अजब तूर है जो हम सितम एजाद रखें, अजब तूर है जो हम सितम एजाद रखें, कि ना उस शख्स को भूलें ना उसे याद रखें। चैन पड़ता ही नहीं है अब तुम्हें मेरे बगैर, चैन पड़ता ही नहीं है अब तुम्हें मेरे बगैर, अब जो तुम मुझको गंवा दो तो मज़ा आ जाए। मैं एक ऐसा खेल खेल कर आया हूँ, मैं एक ऐसा खेल खेल कर आया हूँ, मैं इश्क के जाल से निकल कर आया हूँ। चारा साज़ों की चारा साज़ी से, चारा साज़ों की चारा साज़ी से, दर्द बदनाम तो नहीं होगा। मुस्तकिल बोलता ही रहता हूँ, मुस्तकिल बोलता ही रहता हूँ, कितना खामोश हूँ मैं अंदर से। सबसे पुरअमन वाक़या ये है, सबसे पुरअमन वाक़या ये है, कि आदमी आदमी को भूल गया। कैसे कहें कि तुझको भी है हमसे वास्ता कोई, कैसे कहें कि तुझको भी है हमसे वास्ता कोई,
تو نے تو ہم سے آج تک کوئی گلہ ہی نہیں کیا۔ اے صبح میں اب کہاں رہا ہوں، اے صبح میں اب کہاں رہا ہوں، خوابوں ہی میں صرف ہو چکا ہوں۔ اتنے برسوں کی جدائی ہے کہ اب، اتنے برسوں کی جدائی ہے کہ اب تم کو دیکھیں گے تو مر جائیں گے۔ بہت افسوس ہوا مجھ کو، بہت افسوس ہوا مجھ کو کہ اب وہ کھو چکا مجھ کو۔ میں بستر خیال پہ لیٹا ہوں اس کے پاس، میں بستر خیال میں لیٹا ہوں اس کے پاس، صبح ازل سے کوئی تقاضا کیے بغیر۔ اتنی محنت سے بگاڑا ہے خود کو، اتنی محنت سے بگاڑا ہے خود کو، جائیے آپ کسی اور کو سیدھا کیجیے۔ میں جرم کا اعتراف کر کے، میں جرم کا اعتراف کر کے کچھ اور ہے جو چھپا رہا ہوں۔ خود سے مایوس ہو کے بیٹھا ہوں، خود سے مایوس ہو کے بیٹھا ہوں، آج ہر شخص مر گیا ہوگا۔ کتنے جھوٹے تھے ہم محبت میں، کتنے جھوٹے تھے ہم محبت میں، تم بھی زندہ ہو اور ہم بھی زندہ ہیں۔ خواب بہت مہنگے پڑے ہم کو، خواب بہت مہنگے پڑے ہم کو، غم کی مقروض ہو گئیں آنکھیں۔ تو دل شکن ہے پر یارو، تو دل شکن ہے پر یارو، عقل سچی تھی عشق جھوٹا تھا۔ تم نہ آنا میری عیادت کو، تم نہ آنا میری عیادت کو، تیرا احسان مار ڈالے گا مجھے۔ تجھ کو بھولا نہیں وہ شخص کہ جو، تجھ کو بھولا نہیں وہ شخص کہ جو تیری باہوں میں بھی اکیلا تھا۔ پھر اس کے بعد ایک وہ منزل بھی آئے گی، پھر اس کے بعد ایک وہ منزل بھی آئے گی، دل سے میرا خیال مٹایا کرے گی تو۔ ہم بہت گہری اداسی کے سوا، ہم بہت گہری اداسی کے سوا، جس سے بھی ملتے ہیں کم ملتے ہیں۔ نکال دیجئے دل سے ہماری یادوں کو، نکال دیجئے دل سے ہماری یادوں کو، یقین کیجئے ہم میں وہ بات ہی نہ رہی۔